सकसितं ज्वजलपा। तसकं लय्ताया खँ खः कि थौंया दिं नं वल कि विश्वय् तितर बितर जुयाच्वंपिं झी सकल नेवाःत छथाय् च्वनेगु हिसाबं थौं विश्व नेवाः दिवस हनाच्वना। उकिया निंतिं दकलय् न्हापां ला थौंया सभाया नायः, विश्व नेवाः संगठन, विश्व नेवाः दबूया नायः सिजन श्रेष्ठजु थौंया सभाया नायः। अले थौंया मू पाहां विश्व नेवाः, हलिं नेवाः दबूया मू संरक्षक सत्यमोहन जोशीजु, झी शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीजु। अथें तुं संरक्षक प्रोफेसर माणिकलाल श्रेष्ठ, अथें तुं संरक्षक पद्मरत्न तुलाधरजु व थौंया मू न्वचुकःमि प्रोफेसर त्रिरत्न मानन्धरजुया ल्यू मञ्चय् आसीन सकल हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं व थन झायाच्वनादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिं। जिं नं ई अप्वः काये मखु कि लय्ताया खँ छु धकाः धाःबलय् चाहिँ निगूगु हलिं नेवाः सम्मेलन गुगु अमेरिकाय् जुल। अमेरिकाय् जूगु इलय् निर्णय जुल कि हरेक वर्षया मार्चया अन्तिम शनिबार खुन्हु चाहिँ विश्व न्यंक चाहिँ छु धाःसा सकल नेवाःत मुनाः चाहिँ उखुन्हुया दिनय् चाहिँ छु धाःसा हलिं नेवाः दिवस हनेगु धकाः। थुकिया न्हापांगु चरण जूगु कारणं यानाः केन्द्रय् च्वंपिं हलिं नेवाः दिवसया हनेबहःपिन्सं चाहिँ छकः धाःबलय् थःगु जन्मभूमि जन्मस्थानय् वयाः चाहिँ थुकथं हनेगु गुगु निर्णय जुल खः, थ्व झी सकसिगु निंतिं गौरवया खँ खः। र आः वयाः झी नेवाःत सकलें चाहिँ छु धाःसा विश्वव्यापी रूपं तितर बितर जुयाच्वनागु अवस्था खः। विभिन्न परिस्थितिं यानाः, देशया लजगाःया परिस्थितिं यानाः, देशया राजनीतिक परिस्थितिं यानाः आदि इत्यादि कारणं यानाः म्हिगः झीपिं लाहौर वनेगु धकाः धाइ। थौं छेँखा पतिकं चाहिँ थौं लाहौरया अवस्था वइच्वंगु अवस्था। तर नेट इन्टरनेटया कारणं यानाः, थ्व गुगु विश्वव्यापीकरणया कारणं यानाः चाहिँ छकः धाःबलय् यद्यपि विश्व रूपय् चाहिँ अलग अलग चाहिँ तितर बितर जुइमाःसां तबि नं नेवाः भावना, नेवाः राज्यया लागा पुलाः वनाः नं चाहिँ छथाय् च्वने फु धकाः छगू उदाहरण खः थौं। कि थौं 14गू देशय् च्वनाच्वंपिं नेवाःत थौं थ्व आदिवासी भूमिइ वइच्वंगु अवस्था दु। अथें तुं थौंया दिनय् लाकाः चाहिँ सकलें सगू, मेमेगु देशय् च्वंपिं नेवाःतय्सं नं पारलरली समानता रूपं चाहिँ थौं विश्व नेवाः दिवस हनाच्वंगु अवस्था दु। धाल धकाः धाःसा थन नेपालय् च्वंपिं झी आदिवासी नेवाःतय्गु थःगु परिस्थिति अलग दु, अवस्था अलग दु। अथें तुं विश्वं पिने अलग च्वनाच्वंपिं नेवाःतय्गु चाहिँ क्षमता अलग दु, परिस्थिति अलग दु। तर जिं धयाच्वना कि थ्व निगू परिस्थितियात फ्युजन याये फत धकाः धाःसा थुकिं नेवाः एकताया निंतिं छगू तःधंगु शक्ति, छगू तःधंगु ऊर्जा प्राप्त जुइ धकाः धइगु जितः विश्वास दु। थुकिया सुरुवात थौं जुयाच्वंगु दु। अय्जूगु कारणं यानाः झी नेवाःत मिले जुइ मफुत मखु। थःगु हे ध्यबा पुलाः, थःम्हं हे एयर टिकट व्यवस्था यानाः, थःगु हे व्यवस्था मिले यानाः नं अझ थन सहभागी जुइ निंतिं 50 डलर पुलाः चाहिँ थन सहभागी जुइ धकाः धइगु खँ चाहिँ छकः धाःबलय् झीगु नेवाः एकताया निंतिं झीपिं गुलि सजग, झीपिं गुलि चाहिँ झी आत्मीयता दु धकाः धइगु छगू तःधंगु छुं खँ थें जितः तयाच्वंगु दु। अय्जूगु कारणं थ्व सुरुवात खः। थुकियात झीसं नाला यंकाः चाहिँ थौं विश्वय् झीसं चाहिँ छु धाःसा नेवाः एकताया झन्डा ब्वय्काः क्यने। थ्व अथे यासें जि छम्ह भावुक नं जूगु नातां चाहिँ जितः ई नं अप्वः बियातःगु मदु। अय्जूगु कारणं यानाः जिं कविताया भाषां छिकपिन्त लसकुस यानाः जि बिदा जुइ। जिं कविताया भाषां छुं खँ तये कि हलिमय् च्वय्या सूर्य जलय् सिचुक तिमिलाया फसय् विश्वया सकल नेवाःत मुने हलिं नेवाःया दिं हने। म्ह समुद्र पार जुयाः नं मन छथाय् हे झी च्वने। म्ह समुद्र पार जुयाः नं मन छथाय् हे झी च्वने। लसकुस याये सकल मुनाः सकलसितं भिंतुने। तापालय् वनेगु देय् त्वःता, तापालय् वनेगु देय् त्वःता रहर मखु थ्व बाध्यता। मन थःगु देशय्, म्ह विदेशय्, डायस्पोराया बाध्यता। मातृभूमि हे स्रोत महान, मातृभूमि हे स्रोत महान, थःगु भाय् व साहित्यया, आखिर थःगु जन्मभूमि हे थःगु म्हसीका व अस्मिता। अमेरिकाय् नेवाःया घाः, अमेरिकाय् नेवाःया घाः दुघाः, नेवाः नुगलं खंकेवा। जापानय् लाःगु घाः दुघाः, बेलायतया नुगलं न्हंकेवा। वा नेपाःमि, वा नेवाःमि, जन्मभूमि हे झी मनय्। नेवाः नुगः, नेवाः म्हगस, नेवाः दिवस झी हनय्, नेवाः दिवस झी हनय्। सकसितं यक्व यक्व ज्वजलपा, लसकुस, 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 सुभाय्।